क्या मैं सीधा कह रहा है फेसबुक सीधा, ये देखें जरा। अच्छा, ठीक है। भाई आ गया। अस्सलाम वालेकुम जी, मैं हूँ सनम मारवी और thank you so much जी, आप सब ने बहुत इज्जत, बहुत प्यार दिया। सबसे बड़ी जो आपके लिए, मेरे लिए भी बहुत बड़ी बात है कि मेरे घर में जो है कौन आए हुए हैं, ज़रा ये देखें। और हमारे पाकिस्तान की बहुत बड़ी शख्सियत और मैं जिनकी बहुत बड़ी फ़ैन हूँ, तहजीब हाफिज़ साहब, आजकल सबसे ज़्यादा जो है वो सोशल मीडिया पे सबसे ज़्यादा जो है इनको सुना जाता है। और ये नहीं, माशाल्लाह टैलेंट है, मौला की बहुत बड़ी अता है और अल्लाह इनको बहुत इज़्ज़त दे। अदी, शुक्रिया। ऐं ॿिए तव्हांजे लाइ हिकिड़ी ॿी बि ॻाल्हि ॿुधायां त ॾिसो त अदा तहज़ीब कीअं थो ॻाल्हाए, सिंधी कीअं थो ॻाल्हाए। जी तव्हां मुंहिंजी फैन सां सिंधी ॻाल्हायो त मूंखे यकीन अचे तव्हांखे सिंधी बि अचे थी। हा, आउं अदी चए पई जो ही मुंहिंजा फैन आहिनि, आउं पाण फैन आहियां और मूंखे 2 साल थी विया आहिनि, 2 साल थी विया आहिनि। आउं अदी खे चयो मुलाक़ात करणी आहे, टाइम ॾियो, टाइम ॾियो। Thank you so much. पर हिननि अॼु इजाज़त ॾिनी आहे त बसि आउं हाज़िर थी आहियां। अल्लाह से तव्हांखे खुश रखे। बहुत बहुत मेहरबानी, आप हमारे मेरी तरफ आए और मेरे लिए एजाज़ की बात है ये। अरे, आप सलामत बहुत रहें एजाज़ और की बात। थोड़ा सा इनको करीब कीजिएगा ताकि और करें। गिरना चाहिए। हाँ, बस जी, तव्हां कुझु ॿुधाईंदो, कुछ सुनाएंगे हमारे फैंस को? हाँ जी, आपका जो हुक्म है मांगने का, एक गज़ल से कुछ शेर सुना देता हूँ कि बिछड़ कर उसका दिल लग भी गया तो क्या लगेगा, वो थक जाएगा और मेरे गले से आ लगेगा। मैं मुश्किल में तुम्हारे काम आऊं या ना आऊं, मुझे आवाज दे लेना, तुम्हें अच्छा लगेगा। वाह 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 वाह। मैं जिस कोशिश से उसको भूल जाने में लगा हूँ, ज्यादा भी अगर लग जाए तो हफ्ता लगेगा। मेरे हाथों से लगकर फूल मिट्टी हो रहे हैं, मेरी आंखों से दरिया देखना सहरा लगेगा। वाह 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 वाह, क्या बात है, क्या बात है। तो इंशाल्लाह जी बहुत जल्द एक मैंने गुजारिश की है कि मुझे दो तीन मेरे लिए जो है वो एजाज की बात है। बहुत मेहरबानी होगी आप अगर मुझे गीत तो इंशाल्लाह बहुत जल्द आप मेरी आवाज़ में सुनेंगे दो तीन गीत जो बहुत न्यू होगा और मेरे लिए भी एक बहुत एजाज़ की बात होगी। उनकी मेरे फैन हूँ। लिए एजाज ना अल्लाह किया आपको करें। खुश रखे और बहुत माशाल्लाह माशाल्लाह 3000 लोग हमें देख रहे हैं। अच्छा, सो माशाल्लाह। Thank you, ख़ुशि रहें, सलामत रहें ऐं इन खां वधीक मूं वटि जेको आहे सो तव्हांजे लाइ को सरप्राइज़ न हो। मां सम्झो 1 मिलियन खां पोइ इन खां वधीक को सरप्राइज़ न पिए ॾेई सघियसि। So thank you so much, ख़ुशि रहो तव्हां। अदी तव्हांजे लाइ हसन दर्स जी हिकिड़ी लाइन। जी, please, जी, please। हिकिड़ी लाइन बसि। हसन दर्स साहब मुंहिंजो तमामु, मां तमामु हुननि जी फैन हुयसि। हा, आउं ऐं बि वॾो फैन आहियां उन्हनि जी। हिकिड़ी लाइन तव्हांजी नज़र। जी। सारी सिंध पिरीं जो पाछो। वाह वाह वाह, सारी सिंध पिरीअ जो पाछो, वाह। ख़ुदा हाफ़िज़। अल्लाह हाफ़िज़। ये वो फिनिश करें।